बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उर्दू एग्ज़ाम अकेडमी में खुश आमदीद। अज़ीज़ तलबा, उम्मीद करता हूँ कि आप तमाम खैर व आफियत से होंगे और खुश होंगे। तो आज का हमारा सबक जो 11वीं जमात उर्दू के हवाले से है, नई किताब स्मार्ट सिलेबस के मुताबिक सबक नंबर 9 है, नया कानून। कल हमने इसका सबक का मुसन्नफ़ का तारुफ़ और ख़ुलासा पढ़ा था, तो आज हम इसकी मुकम्मल मश्क हल करेंगे, तो हमारे साथ रहिए। और बड़े आसान अल्फाज में मैंने आपको मुख्तसर सवालात के जवाब लिखे हैं रजिस्टर पे, वो आपको अभी पढ़ के सुनाता भी हूँ। तो उम्मीद है कि आपको नवे सबक नया कानून के हवाले से कोई शिकायत नहीं रहेंगी इसको पढ़ने के बाद। तो अपनी आज की वीडियो शुरू करते हैं। 11वीं जमात उर्दू नई किताब स्मार्ट सिलेबस के मुताबिक सबक नंबर 9, नया कानून। सादत हसन मंटू है जो 1912 में इंडिया में पैदा हुआ और 1955 में पाकिस्तान में इन्होंने वफात पाई। मुकम्मल हलशुदा माश्क सवाल नंबर 1 है हमारा, मुख्तसर जवाब दें। तो अलिफ जुज हमारी है, उस्ताद मंगू की क्या इनफरादियत थी? जवाब, उस्ताद मंगू हर खबर पर नजर रखता था। इसे जो भी नई खबर इसे जो भी नई खबर मिलती वो अपने दोस्तों पर धाक बैठाने के लिए जरूर बताता। बेजुज है, ये रूस वाला बादशाह कुछ ना कुछ करेगा जरूर। ये बात किसने किससे कही? जवाब, ये बात उस्ताद मंगू ने अपने दोस्त नत्थू गंजे से कही। जी मैं उस्ताद मंगू को अंग्रेजों से नफरत क्यों थी? जवाब, क्योंकि अंग्रेज हिंदुस्तानी लोगों पर जुल्म करते और नाहक हिंदुस्तान पर काबिज थे। दालजूस, आग लेने आए थे, आप घर के मालिक बन गए। नाक में दम कर रखा है इन बंदरों की औलाद ने, वगैरह। मतन के मुताबिक मंगू ने ये बातें किस तनाजर में की? मंगू ने ये बातें अंग्रेजों की अकड़ और गरूर की वजह से की, क्योंकि मंगू अंग्रेजों से सख्त नफरत करते थे कि ये जुल्म करते हैं। हे जुज है हमारी, उस्ताद मंगू नए कानून के बारे में क्या सोच रखते थे? जवाब, उस्ताद मंगू समझते थे कि नए कानून के आने से अंग्रेज वापस चले जाएंगे, सब कुछ हिंदुस्तान में बदल जाएगा, आज़ादी से हम रहेंगे। ये हमारी दाल जुज और ये हमारी मुख्तसर की आखिरी जुज है। उस्ताद मंगू के नज़दीक बड़े लीडर का क्या मियार होता है? जवाब, इनमें 3 मियार मैंने बताए हैं कि 3 मंगू के हिसाब से 3 लोग जो हैं वो बड़े लीडर हो सकते हैं। मंगू के नज़दीक बड़े लीडर की निशानियां मुझे झैल है। नंबर 1 है, बड़े लीडर के गले में ज्यादा हार होंगे, मंगू कहता था। नंबर 2 है, इसके जलसे में ज्यादा लोग होंगे। नंबर तीन है नंबर 3 है, इसके जलसे में फसाद होते होते रह जाएंगे। तो ये मंगू के हवाले से बड़ा लीडर होगा जिसमें ये 3 खसूसियत पाई जाएंगी। और तो ये सबक नए कानून के मुख्तसर सवालात के जवाब थे और उम्मीद है कि ये आपको समझ आई होगी। अजीज तलबा, अब हम मशक के अगले सवाल नंबर 2 की जाने बढ़ते हैं, जो कि दुरुस्त जवाब हमने निशानदेही करनी है। तो अपनी टेक्स्ट बुक खोल लें और टेक्स्ट बुक पे आपका सफ़ा नंबर है 67। 67 पे आ जाएं, सवाल नंबर 2 पे। तो अजीज तलबा, हम अपनी टेक्स्ट बुक पे 67 पेज पे आ चुके हैं। 11वीं जमात उर्दू के हमारा दूसरा सवाल है, दुरुस्त जवाब की निशानदेही करें। मंगो ने किस मुल्क की लड़ाई की पेशन गोई की? अलिफ स्पेन की, बरतानिया की, फ्रांस की, रूस की। तो उन्होंने स्पेन की पेशन गोई की थी। तो जो नया कानून असनाफ अदब के लिहाज से नावल है, ड्रामा है, दास्तान है या अफसाना है? तो ये नया कानून जो है ये अफसाना है। 3 नंबर, दीवानी मुकदमे के सिलसिले में आए थे अंग्रेज, मारवाड़ी, कुचवान और बंगाली। ये बे हमारा मारवाड़ी। किसकी गुफ्तगू ने उस्ताद मंगू के दिल में जदीद आयन की अहमियत और बढ़ा दी? अंग्रेज़ों की, कोचवान की, तलबा की, बैरिस्टर की? तलबा की। जी जवाब है तलबा। जब बोल रहे थे कि नौजवानों को रोजगार मिलेगा तो उसकी और अहमियत बढ़ गई। नंबर 5 जुज, मंगू ने चौधरी खुदा बख्श से खरीदा था घोड़ा, साज, काठी, पायदान। तो उसने साज खरीदा था, बे हमारी जुज है। तो अजीज तुलबा, ये हमारे दूसरा सवाल मुकम्मल हो गया। आप तीसरे सवाल की जाने बढ़ते हैं। सवाल नंबर 3 है, मतन को मद्देनजर रखते हुए मुनासिब अल्फाज की मदद से खाली जगह पुर करें। अलिफ है, उस्ताद मंगू को खाली जगह से बड़ी नफरत थी, अंग्रेज आएगा। यहाँ पे जगह कम थी, मैंने आगे लिख दिया। हर चीज तो नहीं बदलेगी मगर कहते हैं कि कुछ बदल जाएगा और खाली जगह को आज़ादी मिल जाएगी हिंदुस्तान की। यहाँ पे हिंदुस्तान आएगा। जीम युद्ध, कुछ अरसे से पिशावर और दीगर शहर में खाली जगह की तहरीक जारी थी सुर्ख पोशों की। ये यहाँ पे आएगा। उस गुफ्तगू ने उस्ताद मंगू के दिल में जदीद खाली जगह की अहमियत
اور بھی بڑھا دی۔ جدید آئین قانون کو کہتے ہیں۔ گورا پچھلے برس کے واقعے کو مد نظر رکھ کر استاد منگو کے سینے کی چوڑائی کو خالی جگہ کر چکا تھا۔ سوال نمبر ہمارے 4 ہے اس مشق کا۔ ہر دی گئی عبارت کو پڑھیں اور پوچھے گئے سوالات کے جواب دیں۔ یہ ہماری ایک عبارت دی گئی ہے، یہ پیپر میں بھی اسی طرح دی گئی ہوگی، اور آگے 4-5 سوال دیے گئے ہوں گے، اسی عبارت میں سے وہ سوالوں کے جواب آپ نے ڈھونڈ کے لکھنے ہیں۔ تو جواب سوال کون سے ہیں؟ سوال یہ ہیں، اس کو ہم پہلے کی طرح اگزامپل کے 1 سوال نمبر، یہ سوال نمبر 2، یہ سوال نمبر 3، سوال 4 اور یہ سوال 5۔ یہ ہم نے اپنے لحاظ سے ایک ترتیب دے دی ہے۔ اب سوال نمبر پہلا ہمارا ہے، عبارت کے مطابق قانون قدرت کی کیا کیا مثالیں ہیں؟ تو پیرے میں دیکھتے ہیں۔ یہ پیرے میں یہ جواب ہے پہلی لائن میں، سورج اور چاند، ستاروں کا طلوع و غروب، موسموں کا تغیر و تبدل، فصلوں کا پکنا وغیرہ سب ایک قانون کے تابع ہیں۔ تو یہ ہمارا سوال نمبر 1 میں نے نشان لگایا، یہاں سے لے کے دوسری لائن کی یہاں تک، ایک لائن کے جواب ہے۔ اس کے بعد ہم دوسرے سوال کی جانب آتے ہیں، معاشرہ مہذب کیسے بنتا ہے؟ یہ پیرے میں دوبارہ آتے ہیں، اور 2 کا جواب یہ ہے، سوال نمبر 2، فلاح و بہبود، امن و امان اور ترقی و خوشحالی اور قوانین پر عمل پیرا ہو کر معاشرہ مہذب بن جاتا ہے۔ یہ یہاں تک، یہاں سے لے کے یہاں تک ہمارا دوسرا سوال کا جواب ہے۔ سوال نمبر 3، ٹریفک قوانین کو نظر انداز کرنے کے کیا نقصان ہیں؟ 3 کا جواب، سوال نمبر 3 کا جواب یہ، معاشرتی صورتحال بگڑنے کے علاوہ قیمتی جانیں بھی ضائع ہوتی ہیں۔ یہ جواب ہے سوال نمبر 3، اس کا جواب ہے یہ یہاں سے لے کے اور یہاں تک، یہ چھوٹا سا جواب ہے۔ اچھا، سوال نمبر 4 کی جانب آتے ہیں، ہمارے معاشرے میں لوگ قوانین پر عمل کرنے کا شعور کیوں نہیں رکھتے؟ تو یہ پیرے میں ہمارا یہ جواب ہے سوال نمبر 4 کا۔ یہاں سے شروع ہوتا ہے، ہمارے ملک میں شرح خواندگی مطلب کہ تعلیم کی بہت کمی ہے، اس وجہ سے لوگ قوانین پر عمل کرنے کا شعور نہیں رکھتے۔ یہ یہاں سے لے کے یہاں تک، یہ سوال نمبر 4 کا ہمارا جواب ہے۔ سوال نمبر 5، اس عبارت کا مناسب عنوان تجویز کریں۔ عبارت کا عنوان کیا ہے؟ اس عبارت پڑھنے کے بعد اس یہاں تک پہنچا ہوں کہ یہ جو 5واں سوال ہم نے کیا ہے عنوان اس کا، تو وہ عنوان یہ ہے کہ مہذب معاشرے کا قیام۔ تو یہ ہم اس کے آگے ہی دیکھ لیتے ہیں۔ مہذب معاشرے کا قیام، اس کے بعد ہمارا سوال نمبر 5 ہے، یہ ہمارا سوال نمبر 6 ہے، درج ذیل پر درست اعراب لگائیں۔ تو یہ اعراب میں نے لگائے ہوئے ہیں عزیز طلباء، یہ آپ نوٹ کر لیں، عقل پہ، حیثیت پہ، اطراف پہ، نشست پہ اور مصلحت پہ۔ سوال نمبر 7 ہے، یہ میں نے لکھا ہوا ہے، یہ آپ نوٹ کر لیں۔
اس کے بعد 8واں سوال ہے ہمارا، سبق نیا قانون کا خلاصہ تحریر کریں۔ وہ کل کی ویڈیو میں نے خلاصہ اسی چینل پہ اپلوڈ کر دی ہے، وہ آپ دیکھ لیں۔ تو آج تک کی عزیز طلبہ اتنی ویڈیو تھی۔ اللہ حافظ، اپنا خیال رکھیے گا۔